मोनू, ए मोनू। हाँ माँ। जा त गा, खस ला लगवा के आबे। हाँ, हाँ। काला खस कथे वो? कूलर के खस गा। हाँ, त दे पैसा। काली तोल दे रहे हों गा। आ, वो तो मोर घूमे बर रिहिस ता। जा, उच में बनवा के लाबे। साले, अइसे लागत हे जाने माने पूरा 10 साल ले बंद रहिस हे। अबे एकर तो ऐसी की तैसी हो रखे, एला कैसे लेके जाहूं? आइडिया। अबे एला बोहो के तो मैं जात हूँ, लेकिन गलती से मोर क्रश देख डालिस भाई, मोर इज्जत के धनिया बोहा जाही। अरे भैया, अरे यार, मोर ये दे खस ला चेंज कर देबे के यार। मैं रात में अपन कूलर में पानी भर रहत हूँ, सुबह होत होत मोर घर में पानी भरा जा रथे। हाँ भाई, बन जाही। हेलो। चल बे, 2 मिनट में आबो बे बस। अबे मैं नहीं जाऊँ भाई तुंहर मन के साथ साले, तुमन 2 मिनट बोल के मोला रात के 2 बजे घर में छोड़थो। अरे तुंहर वजह से भाई मैं 2 दिन ले घर में बाहर में सुते रहे हूँ। अबे लेकिन हमन तो बिरयानी खाए जाथन बे। अबे महू जाहूँ कहत रहे यार, वो का हो गए, 2 घंटा चल जाही, उतना चल जाही, चलो महू जाहूँ। खत्म।